प्यारे सज्जनों, अब माता बासल की बात सुन करके गोगो जी महाराज पियाण में जाकर के पद्मा नागणी ने जगावे और आपकी हकीकत बतावे कि इयां म्हारा और बाबूजी के शर्त ही और म्हारो बा अपमान करियो, आपकी लड़की देणी करी, बे नटग्या। इण वास्ते आप जाओ कोळीमंड और सावण रो महीनो है, तीजा रे दिन सखियां रे साथे केलम आवेला बाग रे मायने और आप बाने जार डसोला। अब जोग संजोग केलम आपके माँ से कहेगी, माता, सावण री तीज आगी और आज तीजा रा झूला झूलण मैं जासूं, तो म्हारे साथ की सहेलियां है, आप बुला दो। तो केलम बाई सखियां के साथ में बाग रे मायने आवे और कियां पद्मा नागणी डस जावे, कांई वार्ता बणे, कांई आपणे राम सभा सुणे। जाण दे देखा तो। और माता मेरी सुण ले मनड़े की ये बात, राजी माता सुण मनड़े री रे बात। ए बोले बाईसा थने के केवे रे हाँ। अरे राजा मेरा सुण ले भाई री बात, माता मेरी ओ सुण मनड़ा रा ये सवाल। हाँ, बोले भाई थने के केवे हाँ। राजी माता आगी सावण की ये तीज, राजी माता आगी सावण की रे तीज। ओहो, हींडो घला दे हरिये बाग में रे हाँ। अरे माता मेरी आगी सावण री ये तीज, माता मेरी आगी सावण री तीज। आ हींडो घला दे हरिये बाग में हाँ। आए मेरी जामू बागां के ये मारे राजी माता, जाहूं बागां के ये मारे। ओहो सहेली बुला दे मेरे जोड़े की रे हाँ। हाँ, माता मेरी जाऊं बागां के ये माय, माता मेरी जाऊं बागां के ये माय। हाँ, सहेली बुला दे मेरे जोड़े की हाँ। अबे राजा सहेला गावे सावण का रे गीत, राज सैया गावे सुरमोड़ा रे गीत। ओहो, तीजे नावण में सैया नीसरी रे हाँ। सहेलड़ा में गावे सावण का गीत, सहेलड़ा रे ओ गावे सावण का गीत। हाँ, तीजे रमण सैया नीसरी रे हाँ। राज केलम गावे है सैया कई रे माने, राज बाईसा गावे है सहेला के मान। ए आई बे हरियोड़े बाग सहेली निरखे हरियो रे बाग, कई सहेला निरखे हरियो रे बाग। अरे हो कई एक निरखे मरवा के वेड़ा रे। हाँ, कई सहेला निरखे हरियो रे बाग, कई सहेला ओ निरखे हरियो रे बाग। हाँ, कई निरखे हरियो बाग रे। हाँ। राजे बाईसा बैठी हींडे के रे मांय, राज केल में बैठी हींडे के रे मांय। ए संग की सहेली झोंटा दे रे। हाँ। अरे राज बाईसा ओ बैठी हींडे के रे मांय, राज बाईसा ओ बैठी हींडे के रे मांय। आ संग री सहेला हींडा दे रे रे। हाँ। राज केल में घालो फूलड़न रे हाथ, राज केल में घालो फूलन रे हाथ। ए छिटली के डस गई पद्मा नागणी रे। हाँ। राज बाईसा ओ घालो फूलड़न रे हाथ, राज बाईसा घालो फूलड़न रे हाथ। आ छिटली रे डसगी रे पद्मा नागणी रे। हाँ। और इण दुनिया में हंसे हंस मीठो रे बोल, ई दुनिया में हंसे हंस मीठो रे बोल। ए बोले भलाई थोड़ो जीवेणु रे। हाँ। दुनिया में हंस हंस मीठो रे बोल, दुनिया में ओ हंस हंस मीठो रे बोल। हाँ, बोले भलाई रे थोड़ो जीवेणो रे। हाँ। बोले गोगा जी महाराज की जय हो। बोलो गुरु गोरक्षनाथ महाराज की जय हो। बाबा, बाबा। तो सज्जनों, सावण की तीज आ जावे और केलम दे है, सो गहलोत राणी ने कहे कि माता, सावण री तीज आ गई और मने हींडो घलवा दो बाग रे मायने, मैं तीज नहाणे झूलणे वास्ते जासूं। तो केलम बाई आपके सखियां के साथ में और सावण का गीत गाते हुए और हंसती खेलती नवलखे बाग आवे। कईक सहेला मरवा केवड़ा निरखे है, कईक सहेला बाग निरखे है, कईक सहेला मेहंदी का पान निरखे है और कई सहेला की हींडे हींडण ने लाग रही है। बठे। बठे नहीं सा, अठे। तो बां सहेलां के मायने सिरमौड़ राजकुमार बाई केलम ही। तो केलम ने पहले पोत के हींडे मायने बैठा करके बे हींडा देण ने लाग जाए सहेलां। और अचानक चंपे के कली के क्या केलम बाई हाथ घाले, बी ही चंपे के गाछ के मायने और पद्मा नागणी आकर के छुप के बैठी। हाथ घालते ही और चिटली आंगली के पद्मा ऐसो डस जावे। खागी। हाँ जी, डसते ही और केलम ऐसो तौबा हाल घालण लाग जावे और शरीर में जहर फैल जाए। अब जकी आपकी हीड़ा कर बांधी ही बीने केलम बाई काई कवे और काई आपणे राम सभा सुणे तो काई बात बण जाए। जाण दे महाराज। अबार ल्यो पांगली फतेह पर जाए कोनी जगह पहली। महाराज भाई घाले या तो बारे, धाड़ भाई सा घाले या तो बारे धाड़। ए झर चढ़ रे बिस छा के सांचर रे, हाँ। अरे भाई रे खेल में घाले या तो बारे, बारे या तो घाले रे तो बारे, बारे। ए, झर चढ़ रे बिस छा, ए, सांचर रे, हाँ। अरे राजी बाई को पीड़ो वो पड़ गयो रे, गात भाई लीलो वो पड़ गयो रे गात। कोई मुखड़ो कमलाया रे कासे फूल के फूल ज्यूं रे, हाँ। अरे भाई रे खेल में पीळो रे पड़ गयो रे, आई गयो तो वो पीळो रे पड़ गयो रे गात। हाँ, इटली रे चढ़ गयो रे जिसे सा, ए सांचरो रे, हाँ। और राज हीरा गई, सुण मैं मेरे री रे वो बात, हो सुण मैं नड़े री रे हो बात। कोई बोले खेल मते थाने के कुवे रे, हाँ। अरे हीरा गिरबानी, सुण ले मनड़ा री बात जाणे, ओ सुण ले मनड़ा री बात। ए, बोले खेल में थाने के केवे रे, हाँ। अब राज बांधी जावो म्हारोड़े घर बार, जावो मेरोड़े घर बार। ए, जाए बुला ल्या मेरी माँ, ओ माजी ने रे, हाँ। जावो म्हारोड़े घरे बार थे तो, ओ जावो म्हारोड़े घरे बार। हाँ, जाए बुला ल्या मेरी माँ, ए मायने रे, हाँ। अब राज बांधी चाल रे धीरी धीरी चाल, चाल रे धीरी धीरी चाल। ए जावे बूढ़े के रंगैरा, ओ रावण रे, हाँ। चलवा तो धीरी रे धीरी चाल वैसा, ओ चाल रे धीरी रे धीरी चाल। ए, जावे रे बूढ़ा रे रंगेरा, रावण रे, हाँ। अरे ब्यावल ने गइये सवा के रे हुमारे, हो गइये सवा के रे हुमारे। जीता रो जीता। ए गोगे खेलम को गवाऊं ओ ब्यावलो रे, हाँ। अरे ब्यावल ने गइये सवा के रे माय, ओ गइये सवा के रे माय। हाँ, गोगे खेलम को रे गइये ब्यावलो। से मीठो रे वो बोले। अरे हो आजा बुढ़ापो दे जा डांखे डांगड़ी रे। हाँ। दुनिया में ऐसे ऐसे मीठो रे बोल भाईड़ा, ऐसे ऐसे मीठो रे बोले। आजा बुढ़ापो दे जा डांखे डांगड़ी रे। हाँ। बोलिए गोविंद जी महाराज की जय हो। बोलिए गोरक्षनाथ जी महाराज की जय हो। बाबा, बाबा। तो भाई केले मने नागणी डस जावे। पाल लाग्यो। हाँ। नागणी डसते ही सारो शरीर लीलो पड़ जावे और मुंह है जो एक के सूरजमुखी फूल के दाहीं और बगैर सूरज की किरण में जियां फूल कुमला जियां बाई को मुख है जो कुमला जाए। बाबा। बेहोशी आने लग जाए तो केलम बाई आपकी बांदी ने कहे, बांदी, जल्दी से जल्दी जा करके और म्हारी माँ ने बुला के ला। तो बांदी केलम बाई की बात सुन करके और बूढ़े जी के रावळे जावे और गहलोत राणी ने बांदी कांई समाचार करे, कांई आपणी राम सभा सुणे, कांई वार्ता बण जाए। क्या जाण जाए? बेगी सी बता देना है। हाँ। अरे कहली राणी सुण ले मनड़े री बात, कहली राणी सुण मनड़े री बात। अरे हो बोले बांदी थाने के रे, हाँ। अरे गेली राणी सुण मनड़े रा ये सवाल, गेली राणी ओ सुण म्हारो रा ये सवाल। हाँ, बोले ये बाई थाने के रे, हाँ। अब राज केलम घालो फूलड़ा ने रे हाथ, राज केलम घालो फूलड़ा ने रे हाथ। चोखी चिटली कलड़गी पद्मा नागणी रे, हाँ। भाई केलम घालो रे फूलड़ा ने रे हाथ, भाई, भाई सा घालो फूलड़ा के रे हाथ। हाँ, चिटली रे डसगी रे पद्मा नागणी रे, हाँ। गहलोत राणी चाली धीमी रे चाल, राज राणी चाली मधरी रे चाल। ए चाली बा आई रे हरिये बाग में रे, हाँ। राज राणी बा चाले धीरे रे धीरे चाले, राज राणी ओ चाले धीरे धीरे चाले। हाँ, आगे रे आई हरिये बाग में रे, हाँ। अरे राज केलम कह दे मन की ये बात, लाल मेरी वो कह दे मन की ये बात। ओहो, कियां कुमलागी काचे फूल ज्यूं रे, हाँ। अरे राज बाई कह दे मनड़े री बात, राज बाई सा कह दे मनड़े री बात। हाँ, कियां कुमलागी काचे फूल। ले पूजा ये पसार, राजमाता ओ मिल ले हिवड़ा रे लगा है। हाँ, अब ये जीवण रो आंगो, ओ ये नी है, हाँ। अरे आसरी पारो कुण तो कहीजे नाड़ी बैद, आसरी पारो कुण तो कहीजे नाड़ी बैद। ओहो, कुण तो कहीजे सर्पां का रेडू रे। हाँ। आसर पारो कुण तो कहीजे नाड़ी बैद, आसर पारो ओ कुण रे कहीजे नाड़ी बैद। हाँ, कुण रे कहीजे सर्पां का रेडू रे। हाँ। आसर पारो गोरख कहीजे नाड़ी बैद, आसर पारो गोरख कहीजे रे नाड़ी बैद। ए गोगो जी कहीजे सर्पां का रेडू रे। हाँ। आसर पारो गोरख कहीजे नाड़ी बैद, अणसर पारो ओ गोरख कहीजे नाड़ी बैद। हाँ, गोगो जी कहीजे सर्पां का रेडू रे। हाँ। अरे आसरी पारो रे गोरख कहीजे नाड़ी बैद, आसरी पारो गोरख कहीजे नाड़ी बैद। ए गोगो जी कहीजे सर्पां का रेडू रे। हाँ। आसर पारो गोगो जी कहीजे नाड़ी बैद, आसर पारो ओ गोरख कहीजे नाड़ी बैद। ओ गोगो जी कहीजे सर्पां का रेडू रे। हाँ। अरे राज हीरागर सुण मनड़े री ये बात, राज बांदी सुण मनड़े री ये बात। ओहो, बोल गहलोत राणी के कहवे रे। हाँ। राज राणी सुण मनड़ा री ये बात, राज बांदी ओ सुण मनड़ा री ये बात। हाँ, बोले गैली राणी के कहवे। हाँ। अरे दासी मेरी, ए जावो जोशी रे घर बार, राज दासी, जावो जोशी रे घर बार। ओहो, जोशी बुलाला रंग रा वेळ रे। हाँ। छोरी जाए जोशी रे घर बार, राज दासी ओ जावो जोशी रे घर बार। अरे, अरे ओ जोशी बुला ले रंग रा वेळ रे। हाँ। अब राज हीरागर रे चाली मजलों री रे चाल, राज बांदी चाली धीरी रे चाल। मौसीड़ा रे, ओ सुण मनड़ाली रे बात। अरे ओ थाने बुलावे बुढ़ाड़े रावळ रे। देखो ब्यावल ने गाइये सब करी रे मारे, ब्यावल ने गावां सब करी रे मारे। ए गोगे किलम को गावां ब्यावलो रे हाँ। ब्यावल ने गाइये सब कह रे माँ, ए ब्यावल ने ओ गावां सब कह रे माँ है। हाँ, गोगे किलम ब्यावलो रे हाँ। अभी राम जाणे थोड़ो थोड़ो मीठो रे बोले, राम जाणे ओ थोड़ो थोड़ो मीठो रे बोले। एहे बोले भलाई थोड़ो जीवेणु रे हाँ। बोलिए गोगे जी महाराज की जय हो। बोलिए गोरखनाथ जी महाराज की जय। बाबा, बाबा। बाबा, बाबा।